मोटका जदि कटहर के कोवा फिर तू लाऊ जा छोड़ भी नहीं जानता हर मजनू फिर तू लाऊ जा आवो आवो काता कतार आवो आवो काता कतार ढोढ़िए में ढूक जा आवो आवो काता कतार ढोढ़िए में ढूक जा ढोढ़िए में तू खाइबा आई मोटका जदि कटहर के कोवा हम नाचत्र नहीं हाँ हाँ अब फार दर कहे से कि एगो तू ही वीर एगो पैदा ले बड़ा फारे खाती हाँ कहे से कि पहले से फाटल नहीं है अरे जाए दादा हम नाचत रहनी हां तो नीचा वाला देखत रहुए अच्छा अच्छा देखबू कैसन बड़े त्रिलोकी नाच अच्छा ठीक नहीं खाना ठीक हो जाए कब तनके से मेहनत खाली करबू तू खाली मुहा बेला ना ठीक हो भा लागल हरेंद्र भैया बहुत बहुत रुपया पुरस्कार ठीक बा हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन वंदन मान सम्मान एही तरी बन रहे बबुआ सुबत जार जइब हो जाई विदाई सुबत जार जइब हो जाई विदाई ए सुबत जार जइब हो जाई विदाई आ टेस्टर ले चेक कल लाइन बताई टेस्टर ले चेक कर लाइन बताई माथा छिलवाई के आवो माथा छिलवाई के आवो आगा हमारा झुक जा माथा छिलवाई के आवो आगा हमारा झुक जा आवय आवकाता कतार आवय आवकाता कतार ढोढ़िया ढूक जा आवय आवकाता कतार ढोढ़िया में ढूक जा वाह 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 आवा आवा काता कतार ढोढ़िया में ढूक जा और बहुत बहुत रुपए देने पुरस्कार भैया परिवार के तरफ से हरेंद्र भैया के तरफ से सब लोग के तरफ से मिल पुरस्कार हार्दिक स्वागत बा कहता जे 4-5 गो जिला हिला देले बानी आ 4-5 गो जिला हिलाई देले बानी 4-5 गो जिला हिला देले बानी आ सुनो आ बिगड़ब
का फरब आ हीरो से जीरो कद बिगड़ जाई पानी हीरो से जीरो कद बिगड़ जाई पानी अवतार बारूद बाबा देखा आ 2 मिनट रुक जा 2 मिनट खाली कहां से कि उनका आवे में देरी लगेला अवतार बारूद बाबा 2 मिनट रुक जा अवतार बारूद बाबा अवतार बारूद बाबा 2 मिनट रुक जा आवय आवकाता कतार आवय आवकाता कतार दोणे में डूब जा आवय आवकाता कतार दोणे में डूब जा आवय आवकाता कतार दोणे में डूब जा बढ़िया 5 मिनट 10 YouTube